घसी दबा शला तो कथा आग बुझी तापर जाकि जा कथा बुझे शला तू मत 12 डाल देखौ अरे शला दबु दबु कहीकि मत आसिक मासेला बुलेलुणी हाँ सत कथा कह कौ दिन दबु जदि न दबु तोर एमती अवस्था करी पखा धोथु मो गुण गाउथु शला शला मुई एते कष्ट करी शला तो नारे राजा को कहीकि तते रखिली शला तू मो नारे चेर पुरौचु रह शला जा हो मनीष आज एत दिन पर खसिकी आई कहले विश्वास करेनि ए राज्यर वर्तमान जो भाई अवस्था ए राज्यर रही हेनी वर्तमान आम राज्य वीर शून्य वीर बोली कई ना अच्छा केतुटा ए शुकिला डाईमरा हुलुला कोइल पड़ा डाहिया मा एराक अच्छा वीर ना मु खाली लंकापुर कुटिया अंधरा पिला सला मुझे चली जी युद्ध को राजा जदि मत युद्ध को पठे दियंती मोर जदि युद्ध क्षेत्र में माने मरीगली ताले लंकापुर बिहन बुड़ी जाए शला मुझे मरीजी लंकापुर बिहन बुड़ी जाए शला लंकापुर बिहन बुड़ी गले शला वीर हेबे किपरि नाई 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 रे बाबा नाई कार गोटे बाट करने को पड़ो कौन करवा नाई नाई जहाले चाकरी छाड़ी पड़िया पड़ो ए चाकरी रखिला माने निजे मरियो आ मरीगला पर क्या पोषब नाई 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 ये चाकरी आउ कर कहले विश्वास करबन गाँव आइला को 70 किलो थी एबे खाली करी करी 70 रु 27 किलो हो गले घरे गले मो भारी जा मते पीसा बेली डाकिबो छाड़ वर्तमान अभाव रु पेली हो जहा हो एत दिन पर खसिकी आई आज आउ जीवनी से रण क्षेत्र को आज जाऊँगी घर कोणे लुचि पड़ी देख आउ किए देखिपारे आउ किए देखिले सीना डाकबे नाई बर्तमान कई देखी ना मु जाऊँगी घर कोणे लुचि पड़ी हाँ हाँ घर कोणे लुचि पड़ी देखा तापर कौन बाड़ी खा कहीं दे आसनी घर को भगवान बेला जाई कुआडे हेलेनी सकाळ जाई संज हेलानी ए बाड़ी खार कम मो कथा टिकेले मने पडुछ ना नाही जे हां परा से परा मु जानी जी मते कुआडे भूली जाई से आ गोटे आर साइड को माइकिना पछरे मते पड़ी जाई छी से सेथि में सदाले से साइकी धाउची ना से बाड़ी खा जे आसु हे तार दिने को हां मोर दिने बा नाई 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 आज गोटे किसी नकले जमा भल हेनी से आज आसवा करू मु जाऊँगी सबुदिन घर छाड़ी पड़े चली जी बा मत कौन अभाव अच्छी ना कौन जी मु जाऊँगी से बाड़ी खी आसा पूर्व सबुदिन चली जी जीवी कौन मो यही तो गली माँ केड़े बड़ा मुद्दा एक कोठे चमच रखा करा हेलो हे हेलो आग देखुन मोर टेकिकी हेलो टेकिकी देख
ଭାବିଲି ଆଉ କିଏ ବୋଲି ତୁ ଭାବିଲୁ ଆଉ କିଏ ବୋଲି ହଁ। ଶଳା ଏତେ ଦିନ ପରେ ତତେ ଦେଖିଲି ମୁଁ ତତେ କ'ଣ ଦେଖି ସମ୍ଭାଳି ପାରିଲି ଦେଖେ ମୁଁ କ'ଣ କରୁଛି ତୁ କ'ଣ ଜାଣିବୁ ଶଳା ହଁ କହ କ'ଣ କହିଲୁ ହଲୋ ମାଇକିନା ଏତେ ଦିନ ପରେ ତତେ ଗୋଟେ ଆସିକି ଗୋଟେ ଧଇଲେ ତୁ ଗୋଟେ ଛାଟି ଦେଇକି ଚାଲିଗଲୁ ହଁ ତୁ ବଡର କିଆ ହଁ ସବୁଦିନ ମୋର ଭିଡି ଭିଡି ବ୍ଲାଉଜ ଚିରି ସାରିଲୁଣି ଶଳା ମୁଁ ଚିରିବିନି ଆଉ କ'ଣ ବାହାର ଲୋକ ଚିରିବେ ଏଇ ଶୁଣ ଯେତିକି ଚିରିଛି ସେତିକି ଦାଗ ଦିଏ ଆଉ ଯାହା ଚିରିବ ପଛେ ସିଲେଇ କରିବ ମୁଁ ଆଜି ତତେ ଏତେ ସହଜରେ ଛାଡ଼ିବିନି ଏଇ ଭଲରେ କହୁଛି ଆସ ମତେ ଆ ମତେ ଧ କ'ଣ ହେଲା ଧରିବି ହଁ ନା ହଁ ମୁଁ ଧରିବିନି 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 ଶଳା ଧରିବୁନି ହେଲେ ଏତେ ଦିନ ପରେ ଗୋଟେ ଯୁଦ୍ଧ କ୍ଷେତ୍ରରୁ ଆସିଲି ମୁଁ ବଞ୍ଚିକି ମୁଁ ଗୋଟେ ଏତେ ଆଗ୍ରହରେ ଧଇଲି ତୁ ଗୋଟେ ଛାଟି ଦେଇକି ଚାଲି ଯାଉଛୁ ପରପୁରୁଷ ଭଳିଆ କ'ଣ ହେଲା କ'ଣ ହେଲା କହିଲି ପରା ମୁଁ କହ। ଧରିବିନି ଧରିବିନି ଧରିବୁନି କ'ଣ ଶଳା ତୁ ନ ଧଇଲେ ତୋ ବା ଧରିବ ତୋ ବା ନ ଧଇଲେ ତୋ ମା ଧରିବ ଶଳା ତମ ବଂଶ ଧରିବ ଧରିବୁନି କବେ ବାଡ଼ି ଖିଆ ଛିଡ଼ି ପଡ଼ିଆ ମାରିଆ ଅଧା ଆରେ ଛିଡ଼ି ପଡ଼ିଆ ମୋ ବାପା କ'ଣ ଧରିବ ମୋ ମା ଧରିବ କ'ଣ ଆଉ ସେ ମତେ ଛାଡ଼ିଛି ତୋ ପାଖକୁ ବଡର ଗିଆ କ'ଣ ପାଇଁ ତୋ ବୋପା କଥା କହିଲେ ତ ବହୁତ କାଟୁଛି ନା ନାଇଁ ତୋ ବୋପା ସତେ ଯାଇନି ମୋ ଘରକୁ ଗଣ୍ଡିରେ ଆଣିକି ଢୁକେଇ ଦେଉଛି ଶଳା କୋଉ ଦିହକେରେ ଦେଇଥିଲା ଶଳା ଗାମୁଛା ଖଣ୍ଡେ ତାର ଅବସ୍ଥା ଅଛି ଆଉ ତାର ଅବସ୍ଥା ଅଛି ଦେଖେ ଶଳା ବୋପା କଥା କହିଲା କ'ଣ ବହୁତ କାଟୁଛି ମାଇକିନାକୁ ମୁଁ ଏତେ ଦିନ ପରେ ଗୋଟେ ଯୁଦ୍ଧ କ୍ଷେତ୍ରରୁ ଆସିଲି ଛିଡ଼ି ପଡ଼ିଆ ହେ ଗାମୁଛାକୁ ଧରିକି ଶୋଇବୁ এই গামুছাକୁ ଧରି କ'ଣ ଶୋଇବୁ ଗାମୁଛାର କେତେ ବଡର ଗିଆ ଲୋକଙ୍କୁ ଗାମୁଛା ଦେଖଉଛୁ ମତେ ଦେଖୁନୁ ତତେ କ'ଣ ଦେଖେ ଦେଖା ମତେ ମୋ ବାପା ମତେ ଦେଇଛି କେମିତି ଦେଖ ହଁ ହଁ ଏଇଟା ତୋ ବୋପା ତତେ ଦେଇଥିବ ହେଲେ ଦିନେ ତୋ ହାତ ଧଇଲି ଦିନେ ତୋ ହାତ ଧଇଲୁ ମତେ ମାଗିଲୁ କହିଲୁ ବେକୁ ଗୋଟେ ହାର ଦିଏ ଏଇ ଦେଖ ପକେଇଛୁ ଚିକ୍ ଚିକ୍ ମାରୁଛି ଦିନେ ତତେ ମୁଁ କହିଲି ଗୋଟେ ପପି ଦେବି ବୋଲି ତୁ ମତେ କ'ଣ କହିଲୁ ମୁଁ କହିଲୁ ମତେ ନବା ନବା କାନର ଦରକାର ମୁଁ ଏଇଠି ଏଇଠି କରି ଯେଉଁ ହଲଉଛୁ ଯେଉଁଗୁଡ଼ାକ ହେରା ତତେ କିଏ ଦେଇଛି କିଲୋ ହେରା ମୁଁ ଦେଇଛି ଆଉ ଯେଉଁ ଚିକି ଚିକିଆ ପାଟ ଲଗେଇକି ବୁଲୁଛୁ ଏଇଠି ଏଇଠି କରିକି ହଲୋ ହେରା ତତେ କିଏ ପିନ୍ଧେଇଛି ତୋ ବା ପିନ୍ଧେଇଛି ଶଳା ଭିକାରୀ ଶଳା ଚୋର ଶଳା ଆସିଲେ ମୋ ଘରକୁ ବାନ୍ଧିକି ବାଡ଼ିବି ଶଳା ମତେ ଶଳା ଜୁଆଇଁ ଡାକେରା କରିବ ବୋଲି ନେଇକି ହେ ଶଳା ମତେ ଦେଇଥା ଛାଡ଼େ କ'ଣ ବା ଘର କଥା ବାହାରି କହିଲେ ଇଜ୍ଜତ ଯିବ କାହିଁକିନା ତୋର ତଥାପି ସାହସ ଭାଙ୍ଗୁନି ଭଲରେ ଭଲରେ କହୁଛି ଆସ କହିଲି ଧରିବିନି ଧରିବୁ ଅଳ୍ପ ଧରିବିନି ଧରିବୁନି ନା ଧରିବୁନି ନା ସ୍ପଷ୍ଟ କହୁଛୁ ଧରିବୁନି କହିଲି ପରା ଧରିବିନି ଧରିବିନି ହେଲେ ନ ଧରେ ଯାଉଛି ମାଇକି ନା କାହିଁ କୁଲୁରି ହଉଛୁ ମୁଁ ଯାହା ଦେଖୁଛି ତୁ ଆଉ କୁଆଡେ ନଟର ବଟର ହଉଛୁ ହଲୋ ହେ ତୁ ହେଇ ତଳ ସାହି ପ୍ରଧାନ ବୁଢା ଆଡ ଘରକୁ ଯାଇଥିଲୁ ଆରେ ବଡର ଗିଆ ତୁ ପରା ଉପର ସାହିରେ ଆସୁନୁ ଉପର ସାହିରୁ ଆସୁନି ଆଲୋ ହେ ସକାଳୁ ଯାଉଛୁ ଯେ ରାତି 12ଟାକୁ ଆସୁଛୁ କୁଆଡେ ଯାଉଛୁ ଛିଡ଼ି ପଡ଼ିଆ ଆଲୋ ମୁଁ ରାଜାଙ୍କର ଚାକିରିଆ ରାଜା ଯାହା ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଲେ ମୁଁ ତାହା ସମସ୍ତଙ୍କ ଘରେ ଘରେ ଯାଇକି କହୁଛି ତେଣୁକରି ମୁଁ କ'ଣ କାହା ଘରେ ପଶୁଛି ତୁ ମାଇକିନା ସତ କଥା କହି ତଳ ସାହି ପ୍ରଧାନ ବୁଢା ଆଡ ଘରକୁ କ'ଣ ଯାଇଥିଲୁ ଛିଡ଼ି ପଡ଼ିଆ ତୁ ରାଜାଙ୍କର କରୁଛୁ ମୁଁ କ'ଣ ରାଣୀଙ୍କର କରୁନି କି ତୁ ରାଣୀଙ୍କର କରୁଛୁ କ'ଣ ରାଣୀଙ୍କର କୋଉଟାକୁ କରୁଛୁ ତୁ ମୁଁ ବୁଝିପାରୁନି ନାଇଁ ନାଇଁ ରାଣୀଙ୍କର ତୁ କୋଉଟାକୁ କରୁଛୁ ତୁ ରାଜାଙ୍କର କୋଉଟା କରୁଛୁ ମୁଁ ରାଜାଙ୍କର ଆଜ୍ଞାକୁ ପାଳନ କରୁଛି ମୁଁ ରାଣୀଙ୍କର ଆଜ୍ଞାକୁ ପାଳନ ପାଟି ତ ଖରାପ ପାଟି ଚୁପ କର ତୁ ମୁଁ ତତେ କହୁଛି ତୁ ଭଲରେ ଭଲରେ ଆସେ ମତେ ଟିକେ ଯାବ ସେଇଟା ମୁଁ କରିବିନି ଧରିବାକୁ ପଡିବ ତୁ ଅଳ୍ପ ତ ଧରିବୁ ନା ଧରିବୁନି ନା ଧରିବୁନି ତ ନାଇଁ ପରା ନାଇଁ ଧରିବୁନି ତତେ ଲଜ୍ଜା ଲାଗୁନି ନାହିଁ କଲି ପରା ଆଉ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ବହଳିଆ ମହାକରେ ବାଡ଼ି ଆଲୋ ଥାଉ ଥାଉ ତୋ ଭଳିଆ ମାଇକିନା ଧରିବା କିଛି ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ ତୋ ଭଳିଆ ମାଇକିନାଠୁ ଧରିବା ଆଲୋ ଯାଉଛି ଆଲୋ ଯା ମତେ କ'ଣ ଅଭାବ ଅଛନ୍ତି ଯାଉଛି ବାଟରେ ଯାହାକୁ ତୁ ବସିକି ଏଠି ଖୁମ୍ବାଳୁ ଖା କ'ଣ ମ ତମେ ପରା ମୋ ଧନ ପଇଲା ଏଇ ତମେ ମାମୁ ଛୁନା
तमे मो गेलु मु तुमको गेले कण कहिदेली बोली हे तमे का सतरे मते सब दिन में छाड़ी चली जीवन कण मो आलो हे मु कोन टेटे लागी पारी की हाउ टेटे जाले तू परा मोर रसमलाई जाम आलो हे तू इंदी काई छिटकी जाऊ तू कहले विश्वास करबुन लो चामेली तो कथा शयने सपने जागरण सदा सर्वदा खाली तोरी कथा भाबे सते तू कहले विश्वास करबुनी से युद्ध पछपटे गोटे बड़ बरगछ जेति गले युद्ध लागे बरगछ पर बसथिलो हां से बरगछ उपरु पळे तमे सेठी बसी कोन करथिलो खाली तोरी कथा भाबुतली लो चापेली लज्जा नाही बाड़ी खिया को तू युद्ध को जाइथिला बरगछ पुर गइथिलु रे आलो हे से जाहा हो मु तो बंची की तो बाखु को आइछि ना आलो को मजा जेते सैन्य गले सब मले मु कुटिया अंडीरा पिला बंची गाइली हे हां तू अब बेसी किछि कहनी मु कहूची मोर सदा बेले से गोटे दुख दूरी पूरण करबो ताले मुठी रहबी नले मु सब दिन पळे आलो पूरण करबी तोर सब दुख पूरण करबी खाली ए पापी राजा मरु ता भाई जो विभीषण से लंकापुर राजा हबो से लंकापुर राजा हेले तू देखिबो मते निश्चय मंत्री पदटा मिलियो आ मंत्री पदटा मिलिले तो बेकु को सुनाओ ताकु सुना कान को सुना पाटी को सुना ते पूरा सुनरे पत्ती आ कोडा खाली रहिला जे हां आ तू जाहा कहू ते सब देबी आ ए हां तमे जेते सुना देले कोन हबो जी मोर तो से गोटे दुख जे पूरण कर पारलनी को दुख कहनु का जानी न ना जानी सते जानी न आलो तोर सब दुख मु पूर्ण करछ आउ तमे सते भी जानी न आलो तोर पुनी दुख कोन मु हे भगवान आलो ए कहनु कह जा तोर कोन किछ असुविधा तमे जानी न नै कहिले सदा बेले मो गाथे गला बेले हां ए रांडे माने कोन कहउछन मते जानी छ ए जेतिका बसन थबुद रांडे हां आज मते कोन कहछन जानी छ कोन कहिले तते हे माने मते कहले आइला बांछ बांछ आलो ये चामेली ए माने तते बांझ कहिले बेली लागिलो कोन तते बांझ कहिले हले माने तते बांझ कहिले छाड़ीबिनी काहारी को छाड़ीबिनी मारी देबी ताड़ी देबी मो बाबा बाड़ी खिया लज्जा लागुनी छिड़ी पड़िया मादेरिया कुष्ठरोगिया बेमारिया ए जा तोर कोन भरसा पाइलानी मो पे हां तोर भरसा पाइलानी 12 वर्ष हला बाहालिनी जे पेट को पिलाटिए देनी हां बाड़ी खा को लज्जा ना शरम से छिड़ी पड़िया अरे मादेरिया कुष्ठरोगिया बाड़ी खा पेट को पिलाटिए दे पाइलुनी ताड़ी देबी आलो तू बजे भूली जा तू केवल लंकापुर रे मु होचु कुटिया अंडरा पिला ए जी देखे खाली पिला नु हेलो तते सोना रूपा देबी पिंधिबा को पाट देबी पेट को पिला देबी जेबी कोन एई देली त